जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग श्रेया पात्रे। आशा उम्मीद करत हूँ कि आप मन बढ़िया स्वस्थ मस्त हो। मैं भी बढ़िया स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। संगवारी हो, मोर दादी ह एदे टोरत हे करेला। एदे संगवारी हो, बहुत कन करेला फरे हे, आप मन ला मैं दिखावत हूँ मोर करेला ला। एदे संगवारी हो, बड़े वाला करेला, एदे बड़े बड़े फरे हे, एदे। एदे संगवारी हो, एक सब्जी अभीचे बनाइस हे मोर दीदी हा, अउ मोर दादी हा टोरा। एदे, एदे संगवारी हो, एदे बहुत कन हेवय, एदे मोर दादी टोरत हे, एदे। एदे सब काय बर टोरत हे दादी? सब्जी बर करेला। कब के लगाए हो एला? एक महीना हो गे। का का सब्जी फरत हे अभी? तरोई, करेला, बरबट्टी, खीरा। सब फरत हे। सब फरत हे।